मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रोजू आवे हमारा घरे संगे जाले कोचिंग कहरे ले कोचिंग कहरे रोजू आवे हमारा घरे संगे जाले कोचिंग करे हर मिनटे नजरिया गजब हो गई जाने वो करे में कब हमारा दिल खो गई हमारा दीदी के सखी से लव हो गई जाने वो करे में कब हमर दिल खो गई हमारा दीदी के सखी से लव हो गई। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। बताई ना बा कवनो कमी रोज हमारा माई के कहले मम्मी कथी बताई ना बा कुछो कमी रोज हमरा माई के कहले मम्मी हर ठीक भइल जवान हो गइल जाने करे में कब हमारा दिल खो गइल हमारा दीदी के सखी से लव हो गइल जाने ओकरा में कब हमर दिल खो गइल हमारा दीदी के सखी से लव हो गइल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राहुल राजधानी मिले रोज रवसन राजू से मिले राहुल राजधानी मिले रोज रवसन राजू से मिले जाने वो करे में कब हमारा दिल खो गइल हमार दीदी के सखी से लव हो गइल जाने वो करे में दिल हमर कब खो गइल हमारा दीदी के सखी से लव हो गइल। स्टूडियो रोशनपुर सपहा।